माहरूख पिकनिक मनाने जा रही थी। पीछे से फजलू एक पिकनिक बास्केट के साथ बाहर आया, जिसे गाड़ी में रखने का हुक्म करके उन्होंने लॉन में चारों तरफ देखा और फिर तेजी से चलती हुई एमी की तरफ बढ़ी। एमी, तुम अकेली वहाँ क्यों बैठी हो? अंदर चलो, कोई कार्टून मूवी लगाकर देख लो या अपनी किसी फ्रेंड को कॉल कर लो। यहाँ बैठकर क्यों बोर हो रही हो? मेरा कोई फ्रेंड नहीं है। एमी ने एक नज़र माँ की तरफ देखा और दोबारा नज़रें झुका ली। एमी, तुम इतनी रूड क्यों हो गई हो? इस तरह बोलते हैं माँ के साथ? एमी चुप रही तो माहरूख उसके साथ बेंच पर बैठ गई, उसकी कमर पर हाथ रखकर अपने पास किया। एमी, तुम्हारे साथ कोई प्रॉब्लम है तो मुझे बताओ, मम्मी से शेयर करो। एमी फिर भी चुप रही। एमी, स्कूल में तो कोई परेशानी नहीं है? अगर स्कूल में कोई बात हुई है जो तुम्हें डिस्टर्ब कर रही है तो मुझे बताओ। मम्मी, आप घर में कब होती हैं जो मैं आपसे अपनी परेशानी शेयर करूं? वह बहुत धीरे से बोली तो माहरूख ने गौर से उसे देखा। इस वक्त तो हूं ना, अभी बता दो। अभी भी आप पिकनिक पर जा रही हैं, आपके पास इतना वक्त ही नहीं होगा। बेटा, मिसेस सागर ने हम सब के लिए पिकनिक अरेंज की है, जाना तो पड़ेगा ना, बहुत ज़रूरी है। मम्मी, मुझसे ज़्यादा ज़रूरी है पिकनिक। एमी ने उम्मीद से भरी नज़रें से उन्हें देखा। माहरूख ने हैरान होकर उसे देखा। अभी वह उसके सवाल पर गौर कर रही थी कि रोज़ी तेज़ कदमों से चलती उनके पास आई। बेगम साहिबा, आपका फ़ोन है, कोई फ़ायका नाम की औरत बात करना चाहती है। फ़ायका? माहरूख हैरान थी, फिर वह एक्साइटेड हुई और एमी की तरफ देखे बगैर ही अंदर को मुड़ गई। एमी की आंखों में 2 आंसू अटक गए। आधे घंटे के बाद फ़ोन से फ्री होकर वापस आई तो एमी उसी बेंच पर बैठी थी। माहरूख को काफ़ी देर हो गई थी। मैं घर आकर तुमसे बात करूंगी एमी। उन्होंने वहीं से आवाज़ लगाई और गाड़ी में बैठ गई। एमी ने नज़र उठाकर देखा तक नहीं। फ़ायका माहरूख की वह दोस्त थी जो स्कूल से यूनिवर्सिटी तक उसके साथ थी। लोग उन दोनों की दोस्ती पर हैरान होते थे। असल में फ़ायका मिडिल क्लास के ऐसे ख़ानदान से थी जो इल्म व अक्लमंदी की दौलत से अमीर होते हैं, लेकिन पैसा कम ही उनके पास नसीब होता है। फ़ायका के माँ बाप भी अपने बच्चों को अच्छे स्कूलों में पढ़ाने की ख्वाहिश रखते थे और उसकी खातिर अपनी दूसरी ज़रूरतों को नज़रअंदाज कर देते में परेशानी महसूस नहीं करते थे। उनकी औलाद में खुद एतमादी कूट कूट कर भरी थी। फ़ायका बड़ी बड़ी ज़हीन आंखों वाली, खुद पर भरोसा करने वाली लड़की थी, जिसके चेहरे पर बेपनाह सुकून था। सर पर स्कार्फ लेकर स्कूल आती और हमेशा नरमी से बात करती। उसका यूनिफॉर्म साफ होता और लेकिन धुल कर पुराना हो चुका होता। स्कूल बैग भी इतना अच्छा नहीं था जैसे अपर क्लास की लड़कियों का होता था। वह उनकी तरह बातें भी नहीं करती थी, बल्कि हमेशा बेकार की बातों से दूर रहती थी, क्योंकि उसके पास दूसरी लड़कियों की तरह वंडरलैंड नहीं थे जिसकी बातें वह करती थी। वह तो किताबों की आशिक थी। ब्रेक में भी किसी न किसी किताब में सर दिए बैठी होती। शुरू में माहरूख की सहेलियों ने उसका मजाक उड़ाने की कोशिश की, लेकिन फ़ायका के हाथों मुंह की खाई और जब रिजल्ट आया तो फ़ायका टॉप पर थी। टीचर उसे पसंद करते थे। उसकी सारी क्लास में धाक बैठ गई थी। माहरूख को वह शुरू से अच्छी लगती थी, लेकिन जब एक बार फ़ायका ने उसकी पढ़ाई में मदद की और टीचर के गुस्से से बचाया, उसकी की हुई शरारत अपने ज़िम्मे ले ली, तो माहरूख ने उसकी तरफ दोस्ती का हाथ बढ़ा दिया, जिसे फ़ायका ने पूरी मोहब्बत से थाम लिया, क्योंकि माहरूख ने अपनी सहेलियों की तरह उसका मजाक नहीं उड़ाया था। अपर क्लास की ज़्यादातर खराबियां उसमें मौजूद नहीं थी, बल्कि वह गुमसुम अपने आप में कैद ऐसी अकेली रूह की तरह लगती थी जिसके अंदर बेपनाह दुख हो। अलग अलग आदतों और मिजाज होने के बावजूद दोनों के दिल मिल गए थे। यही वजह थी कि यह दोस्ती वक्त के साथ साथ गहरी होती गई। कॉलेज में भी दोनों का सब्जेक्ट एक था, लेकिन यूनिवर्सिटी में फ़ायका ने साइकोलॉजी ली थी। यह सब्जेक्ट माहरूख के बस का नहीं था, तो उसने अंग्रेजी में मास्टर करने का इरादा किया। फिर भी दोनों की रोज़ाना मुलाकात होती। फ़ायका माहरूख के हर राज को जानती थी। यूनिवर्सिटी का ज़माना ख़त्म हुआ तो दोनों को बिछड़ना पड़ा, क्योंकि फ़ायका शादी के बाद दूसरे शहर चली गई थी। उसके शौहर ने MBA किया था और अच्छी पोस्ट पर था। टेलीफोन से बातचीत होती रहती थी। फ़ायका ने दो ही बेटे थे, असद और फहद। चारों अपने घर में खुश और ज़िंदगी से मुतमईन थे।
آج فائقہ کھانے پر آنے والی تھی، اسی وجہ سے کھانے میں اچھا خاصا انتظام کر ڈالا۔ فائقہ اپنے کسی جاننے والے کی شادی میں شامل ہونے کے لیے آ رہی تھی۔ بچوں کے بہت اہم ٹیسٹ ہو رہے تھے، اس لیے انہیں باپ کے پاس چھوڑ دیا تھا۔ شادی اٹینڈ کرنے کے بعد اس نے 2-3 روز صرف اور صرف ماہ رخ کے لیے نکالے تھے۔ ماہ رخ صبح سے بزی تھی۔ ایمی اسکول سے آئی تو اس کا خوشگوار موڈ دیکھ کر پہلے تو حیران ہو گئی، پھر ایک دم اداس ہو گئی۔ چلو بیٹا، کھانا کھا کر کوئی اچھی سی جینز اور شرٹ پہن لو۔ کیوں ممی، کون آ رہا ہے؟ میرے بچپن کی سہیلی فائقہ آنٹی آ رہی ہیں۔ ایمی ایک دم چپ ہو گئی۔ اس کی تو کوئی دوست نہیں تھی، ارسلان ہی اس کا بہترین دوست تھا اور وہ اس سے بہت دور تھا۔ ممی، مجھے ارسلان بھائی سے بات کرنی ہے، مجھے ابھی کال ملا دیں، وہ بگڑے ہوئے انداز میں بولی۔ پاگل ہوئی ہو ایمی، اس وقت وہ سو رہا ہوگا، آدھی رات ہے وہاں، تم جلدی کرو، آنٹی جانے والی ہیں۔ میں کپڑے نہیں بدلوں گی، میں آنٹی کے سامنے نہیں آؤں گی، میں انہیں سلام بھی نہیں کروں گی، مجھے کوئی اچھا نہیں لگتا۔ وہ کھانا بیچ میں چھوڑ کر بھاگ گئی۔ ماہ رخ نے پریشانی سے اسے دیکھا۔ ایمی، آج تم نے مجھے کوئی ہارڈ ٹائم نہیں دینا، سن لیا؟ اس نے زوروں سے کہا تاکہ وہ سن لے۔ فائقہ بہت جوش سے ملی۔ ماہ رخ بھی اسے دیکھ کر بہت خوش تھی۔ کھانے کے بعد دونوں لاؤنج میں آ گئیں۔ فضلو نے کافی سرو کر دی۔ کافی پیتے پیتے دونوں خوشگوار موڈ میں باتیں کرنے لگی۔ تمہارا گھر بہت خوبصورت ہے ماہ رخ، اور ہونا بھی چاہیے۔ میں تمہاری پسند اور ذوق کو شروع سے جانتی ہوں، بس یار یہ سب پیسے کے کھیل ہیں۔ اس پر ایک دم اداسی چھا گئی۔ اگر اپنے دل کی پہلی خواہش کو چھوڑنا ہی مقدر ٹھہرا تو بدلے میں یہ سب تو ہونا ہی چاہیے تھا۔ آخر دل بہلانے اور وقت کی گاڑی کھینچنے کے لیے کچھ تو چاہیے نا۔ فائقہ نے چونک کر اس کی گیلی آنکھوں میں دیکھا۔ تو تم ابھی تک اسے نہیں بھولی؟ اس نے افسوس سے اسے دیکھا۔ وہ کوئی بھولنے کی چیز ہے؟ تم خود بتاؤ انصاف سے۔ ماہ رخ کے چہرے پر گزرے ارمانوں کی دھول تھی۔ فائقہ کا رنگ ذرا بدلا۔ تو رفیق بھائی کہاں کھڑے ہیں تمہاری زندگی میں؟ ابھی تک سمجھوتا نہیں کیا؟ سمجھوتا ہی تو ہے یار، ماہ رخ اپنے بالوں کی لٹ انگلیوں پر لپیٹتے ہوئے بولی۔ جو سمجھوتا میری کلاس کی ساری عورتیں شوہروں کے ساتھ کرتی ہیں میں نے بھی کر لیا۔ تم کوشش تو کرتی یار، زندگی ایسے ہی تو نہیں گزرتی۔ تو زندگی کون گزار رہا ہے یہاں؟ زندگی کی گاڑی کو کھینچنے کے لیے ہر روز ایک نیا بہانہ بناتی ہوں۔ اب تو زندگی کو اتنا بزی کر لیا میں نے کہ اس بارے میں سوچنے کا موقع ہی نہیں ملتا۔ تم سناؤ، تم تو خوش ہونا؟ بہت خوش ہوں ماہ رخ، میں نے شادی کے بعد شوہر سے محبت کی ہے، وہ بھی مجھے چاہتے ہیں۔ سعد اور فہد نے ہماری زندگی پوری کی ہے، اسی لیے تم اور خوبصورت ہو گئی ہو۔ محبت کی پرچھائیں تمہاری آنکھوں میں ستارے بن کر چمک رہی ہیں۔ تم بہت لکی ہو یار۔ فائقہ کچھ کہنا چاہتی تھی لیکن ماہ رخ اتنی دکھی تھی کہ چپ ہو گئی۔ تمہاری ملاقات ہوئی کبھی اس سے؟ کبھی دیکھا ہے اسے؟ وہ جیسے بہت دور سے بولی تھی۔ نہیں، اس کے دوست نے بتایا تھا کہ تمہارے غم نے ملک ہی چھوڑ دیا۔ کہاں گیا؟ شاید آسٹریلیا، اسکالرشپ مل گئی تو چلا گیا۔ اور شادی؟ ہاں، وہی بتا رہا تھا، ماں باپ کی ضد پر اپنی کزن سے شادی کر لی۔ 3 بچے ہیں لیکن بیوی اور بچے یہی رہتے ہیں۔